वाक़ियो तव्हां सां बयानु कंदासीं जेको फौज़िया सूमरो जेको थर जी कोयल बि सॾिजे थी ऐं हिकु सिंध जी बहितरीन जेका आहे फ़नकार हुई ऐं खोड़ हुनखे सोना ताज बि मिलिया। दोस्तो सिंध जी फ़नकार फौज़िया सूमरो कीअं थी ऐं फौज़िया सूमरो जो उस्ताद केरु हुयो ऐं फौज़िया सूमरे घणियूं शादियूं कयूं। दोस्तो फौज़िया सूमरे जी शादी जॾहिं थी त कुझु सालनि खां पोइ फौज़िया सूमरे खे तलाक मिली वई। जॾहिं तलाक मिली त उन खां पोइ फौज़िया सूमरो ॻाइण जी तरफ़ आयो। पोइ उन खां पोइ फौज़िया सूमरे वरी शादी कई। उन मुड़ुस जो नालो छा हुयो ऐं उन मां फौज़िया सूमरे खे औलाद घणो हुयो। तफ़सीली वीडियो में ॻाल्हि कंदासीं। वीडियो किथां सुठो लॻे लाइक ऐं शेयर कयो, चैनल खे सब्सक्राइब कयो, सुठो कमेंट ॾेई पंहिंजे राय जो इज़हार लाज़मी ॾींदा। दोस्तो फौज़िया सूमरो सिंध जी हिकु बहितरीन फ़नकार आहे ऐं फौज़िया सूमरे जो वालिद मोहतरम नात वग़ैरह चवंदो रहंदो हुयो। दोस्तो फौज़िया सूमरो जॾहिं 7 खां 8 सालनि जी थी त ओस पास में जेके बि शादियूं थींदियूं हुयूं उते वञी सेहरा वग़ैरह ॻाईंदी हुई। दोल वग़ैरह त कोन हूंदो हुयो, लेकिन थाल ते जीअं अॼुकल्ह मायूं घर में सेहरा चवनि थियूं, अहिड़े तरीक़े सां पोइ ओस पास जा माण्हू फौज़िया सूमरे खे घुराए करे घर में ऐं सेहरा चवराईंदियूं हुयूं। फौज़िया सूमरे जो आवाज़ु नंढपिण खां वठी तमामु बहितरीनु हुयो ऐं दर्दमंद आवाज़ु हुयो फौज़िया सूमरे जो, जेको तमामु घणो माण्हुनि खे पसंदि ईंदो हुयो। इन जे करे ओस पास में का बि शादी थींदी फौज़िया सूमरे खे घुराईंदा हुया। दोस्तो फौज़िया सूमरो सिंध जी हिकु बहितरीनु फ़नकार आहे ऐं फौज़िया सूमरे हज़ारे एल्बम पंहिंजा रिलीज़ कया, जेके झंग झर काछे थर में हज़ारे माण्हुनि जे दिलनि ते राज कयो। फौज़िया सूमरो अहिड़ी फ़नकार हुई, औरत थी। दोस्तो फौज़िया सूमरे जॾहिं शादी कई त नथूअ जे नाले सां हिकु शख़्स सां शादी कई ऐं उन खां पोइ चंद सालनि खां पोइ उतां फौज़िया सूमरे खे तलाक जॾहिं मिलियो त फौज़िया सूमरो ॻाइण जी तरफ़ क़दम रखियो। तमामु मक़बूल तरीन फ़नकार थी ॾसियो सिंध जो ऐं उन खां पोइ मिस्री नाले हिकु शख़्स सां फौज़िया सूमरे शादी कई, जेको शाइर बि हुयो। उन मां हिकु फौज़िया सूमरे खे न्याणीअ जी औलाद बि आहे ऐं फौज़िया सूमरो तक़रीबन 2002 में हिन दुनिया मां वफ़ात कयो। फौज़िया सूमरे खे गुर्दनि जो आरज़ू हुयो। दोस्तो फौज़िया सूमरे जी हिन वक़्तु क़बर पंहिंजे अबाणे ॻोठ में मौजूदु आहे, जिथे सवनि जी तादाद में अॼु ताईं बि माण्हू क़बर ते अची कुल पढ़ी ऐं दुआऊं घुरी फौज़िया सूमरे जे क़बर ते वञनि था। दोस्तो फौज़िया सूमरो वाहिद उहा औरत फ़नकार हुई जेका तमामु घणी सिंध में मक़बूल थी ऐं सिंध में बल्कि पूरे पाकिस्तान में उन जा हज़ारे एल्बम निकिता ऐं अॼु ताईं बि झंग झर में फौज़िया सूमरे जा उहे पुराणा एल्बम माण्हू शौक़ सां ॿुधनि था। दोस्तो हज़ारनि जी तादाद में सिंध में फौज़िया सूमरे जा परस्तार मौजूदु आहिनि, जेके अॼु ताईं बि फौज़िया सूमरे सां ओतिरी मोहबत ऐं ओतिरी चाह रखनि था। त वॾी महिरबानी, मिलंदासीं के नेक्स्ट वीडियो में। तेसिताईं ॾींदा इजाज़त। अल्लाह निगहबान।